जय जोहार संगवारी हो, आज मैं आप मन के बीच म एक अउ कहानी लेके आ गे हूँ। कहानी के नाम हे प्यार म धोखा। एक शहर म एक लड़की रहय, नाम रहय सपना। सपना दिखे म बड़ सुग्घर रहय। ओ बस दुनों आँखी से अंधरी रहय। ओ जनमजात अंधरी रहय संगवारी हो। ओखर अंधरीपन के कारण गांव, समाज, रिश्तेदार, यहाँ तक के ओखर माता पिता भी ओखर से नफरत करय। लड़की अपन नफरतपन से तंग आके रेलवे स्टेशन म जाके रहे ल धर लिस। वहीं भीख मांगय, वहीं खाय पियय अउ वहीं ओखर गुजर बसर सब चीज होवय। एक दिन एक ट्रेन से एक लड़का उतरिस, नाम रहय सूरज। सूरज बहुत ही सरल अउ सहज अउ शांतपूर्वक लड़का रहय। जब लड़की भीख मांगते मांगते सूरज के पास म आइस, सूरज ओला अपन हाथ से पैसा निकाल के दिस अउ लड़की ला देखते ही देखते ओ मन ही मन सोचे लगिस, कितना सुंदर तैं लड़की बनाए हस भगवान, अउ कितना सुंदर एखर रूप हे। सूरज सपना ऊपर फिदा हो गय। अब ऐसे तैसे सूरज मतलब भीख दे के बहाना रोज सपना सो मिलना जुलना चालू कर दिस। उखर मिलना जुलना चालू होइस संगवारी हो। ओखर बाद म उखर दोनों कोई के बीच म दोस्ती होइस। अउ दोस्ती कब उखर मन के प्यार म बदलिस, दोनों कोई ला पता नहीं चलिस। तो वहीं रेलवे स्टेशन के पास म एक छोटे से गार्डन रहय। ओ गार्डन म दोनों कोई जाके एक दिन मिलिन। तब सूरज बोलत हे सपना ला, "सपना, देख ना, यहाँ कतका सुंदर सुंदर फूल खिले हे।" सपना सूरज के बात ला सुन के बहुत ज्यादा फूट फूट के रोए ला धर लिस, काबर कि मैं देख नहीं सकत हूँ, फिर भी से तैं मोर मजाक उड़ावत हस। देख ना सपना, यहाँ कतना सुंदर सुंदर फूल खिले हे, ऐसे बोलत हस, ऐसे करके। तो सूरज बोलथे, "सुन ना, मोला तोला रोवाए के तनको भी मन म इच्छा नहीं रहिस हे। मैं तो कहे हव कि तैं मोर नजर से देख सपना, ऐसे बोले हव। अउ आज मैं तोर से वादा करत हव, मैं तोला ये दुनिया अउ तोर खूबसूरती अउ जो पेड़ पौधा, ये प्रकृति, सब चीज हे, ओला दिखा के रहिहंव। बस तैं मोर इंतजार करबे 2 महीना।" लड़का ओला बिना बताए चिताए कमाए बर निकल गय। कमाए लगिस, वहाँ पैसा कौड़ी इकट्ठा करिस, दिन रात मेहनत करिस। अउ मेहनत करे के बाद म डॉक्टर से जब मिलिस जुलिस, अउ मिले जुले के बाद म सपना बर एक कंपाउंडर भेजिस। कंपाउंडर आइस, ओला डॉक्टर घर ले गिस, ओखर दोनों आँखी के चेकअप करिस। चेकअप करे के बाद म ओखर आँखी के ऑपरेशन होइस। ऑपरेशन होइस त पट्टी खोलिस आँख से, तो सपना अपन आप के खूबसूरती ला देख के बहुत ज्यादा खुश होइस, दुनिया के प्रकृति ला देख के बहुत ज्यादा खुश होइस। ओखर बाद म ओला अपन प्यार के याद आइस सूरज के, तो ओ जाके गार्डन म बैठिस। गार्डन म बैठे के बाद म वही एक लड़का आइस। लड़का के आँखी म दुनों ठो पट्टी बंधाए रहय। सपना के करीब म आइस, सपना ला बोलथे, "सपना, तैं मोला चिन्हत हस?" त सपना बोलथे, "नहीं।" "तो मैं तोर सूरज हूँ, पहचान डरे मोला?" तो सपना बोलथे, "हाँ, पहचाने ला तो पहचानत हूँ, तैं मोर सूरज हस, ये हो नहीं सकय।" "कैसे?" "काबर कि सूरज तो बोलत रहिस कि मैं दुनिया ला देख सकत हूँ करके, अउ तोर तो दुनों ठो आँखी म पट्टी बंधाए हे, तैं कैसे मोर सूरज हो सकबे?" "तो नहीं सपना, तैं मोर आवाज ला महसूस कर, मैं तोर सूरज ही हूँ।" ऐसे करके सूरज अपन सफाई म बहुत कुछ बोलिस, मगर सपना एक भी ओखर बात नहीं सुनिस संगवारी हो। अंत म सूरज बोलिस, "सपना, तैं मोर से शादी कर ले।" "अरे, तैं ठहरे अंधा, अउ मैं इतना सुग्घर लड़की तोर संग बिहाव करके कैसे अपन जिंदगी जी सकत हूँ? मैं तोर संग बिहाव बिल्कुल नहीं करंव।" ऐसे करके ठुकरा के ओला रेंग दिस संगवारी हो। रेंगे के बाद म सूरज मन ही मन बहुत ज्यादा उदास हो गय, ओखर अंदर से पूरा टूट चुकिस, काबर कि सब चीज तो सपना के नाम करा दिस, अपन आँखी, अपन मया दुलार, अपन माँ बाप, सब चीज ला छोड़ के तो जिया तो जिया काखर सहारा। एक सेती संगवारी हो, प्यार म कभू भी कखरो ऊपर भरोसा बिल्कुल भी नहीं करना चाहिए आँखी मूंद के। यही कहना चाहत हूँ। जय जोहार।